तद्विष्णोः परमं पदगुं सदा पश्यन्ति सूरजः तद्विप्रासो विपन्यवो जाग्रवां सत्समिन्धते ॐ निरुपमगुणसिन्धुर्नित्यलक्ष्मी समेतो निखिलनिगमवेद्यो निस्तुलो वेङ्कटेशः निजचरणसमर्च्यासक्तभक्तौ घरक्षी निवसतु हृदये मे स्वाङ्घ्रिभक्तिं वितन्वन् शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते तेऽङ्घ्रियुगं स्मरामि यत्र योगीश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुद्धरः तत्र श्रीविजयोर्भूतिर्ध्रुवाणीतिर्मधुर्मम स्मृते सकलकल्याणभाजनै यत्र जायते पुरुषस्तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलं येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः ओं नमः सदसे नमः सदसस्पतये नमः सखीनां पुरोगानां चक्षुषे नमो दिवे नमः पृथिव्यै सप्रदसभां मे गोपाय ये च सभ्याः सभासदः तानिन्द्रियावतः कुरु सर्वमायुर्भासतां श्रीवैष्णवेभ्यो नमः महाभागवतेभ्यो नमः आसनमन्त्रस्य पृथिव्याः मेरुपृष्ठरुचिः सुतलं छन्दः श्रीकूर्मो देवतासने नियोगः ओम अम्मनन्तासनाय नमः यं योगासनाय नमः विं विमलासनाय नमः रं कूर्मासनाय नमः प्रणवस्य परब्रह्मरुचिः दैवी गायत्री छन्दः परमात्मा देवता प्राणायामे विनियोगः ओं भूः ओं भुवः ओगुं सुवः ओं महः ओं जनः ओं तपः ओगुः सत्यम् ओं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओमापो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवरों शुभाभ्याम् अस्य देवदेवस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य अखिलहेयप्रत्यनीककल्याणगुणाकरस्य अवाप्तसमस्तकामस्य निखिलजगदुद्भवस्थितिसंहारकारणस्य सर्वशक्तेः सर्वनियामकस्य श्रीभूनीलाकरकमलसंवाह्यमानचरणनलिनयुगलस्य श्रीवैखानसप्रशंस्यमान पञ्चविधव्यूहात्मकस्य साधुजन प्रार्थना सार्थकीकरणजन वैभवोद्भासितस्य सेव्यमानमुनिजन हृदयारविन्द निवासरसिकस्य देवदेवस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य शेषाचलनिवासिनः श्रीभूसमेत श्री श्रीनिवासस्वामिनः परिपूर्णानुग्रहकृपाकटाक्षप्रसादफलसिद्ध्यर्थं लोकक्षेमार्थं सर्वेषाम् आगतानां भक्तमहाजनानां सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्य विजयवीर्य भय आयुरारोग्य अष्टैश्वर्यप्राप्त्यर्थं धर्मार्थकाम्यमोक्ष चतुर्विधपुरुषार्थफलसिद्ध्यर्थरूपं श्रीवैखानसभगवच्चास्त्रोक्तमार्गेण क्रियमाण श्री श्रीनिवास दिव्यानुग्रह विशेष होमाख्यं कर्मणि ओं भूः अद्य पूर्वोक्तजैवगुण विशेषणं शिक्षायामस्यां सुपतितौ अस्य देवदेवस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य शेषाचलनिवासिनः श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं क्रियमाण श्री श्रीनिवास दिव्यानुग्रह विशेष होमाख्यं कर्मणि कर्माभ्युदयार्थं सद्योऽङ्कुरार्पणाख्यं कर्म करिष्ये ओं शुचिवो हव्यामरुतश्चेनागुं शुचिगुं हिणाम्यद्धरगुं शुचिभ्यार्तेन सत्यमृतसापायं शुचिजन्मानशुचेः पावकाः ओं मध्ये ब्रह्माणं ब्रह्मज्ञानं पुरस्तात् विषेमतस्सुरुचो वेनावः सबुद्ध्योपमास्य विष्टास्ततश्चयोनिमतश्च ओं ब्रह्माणमावाहयामि ओं प्रजापतिमावाहयामि ओं पितामहमावाहयामि ओं हिरण्यगर्भमावाहयामि ओं ब्रह्मणे नमः इदमासनं प्राच्यामि इंद्रं प्रणयन्तं वरेन्द्रस्रवन्तगुं सवितारमिन्द्रं ददातु शक्रस्कृतस्य लोकमिन्द्रं मन्ये पितरं मातरं च ओं इन्द्रमावाहयामि ओं पुरुहूतमावाहयामि ओं शचीपतिमावाहयामि ओं पुरन्दरमावाहयामि इंद्राय नमः इदमासनं ओं यमोदाधार पृथिवी यमोद्यामुत सूर्यः यमः सर्वमृत्युस्तेन प्राणानां वायूनाम् ओं यममावाहयामि ओं धर्मराजमावाहयामि ओं प्रेतेशमावाहयामि ओं मध्यस्थमावाहयामि यमाय नमः इदमासनं वयेते च तं वरुणये सहस्रं यज्ञया पाच
विदताः पुरुत्रा तेभ्यो न इन्द्रस्य वितो न विष्णुर्विश्वे देवा मुञ्चन्तु मरुतस्वस्त्या ॐ वरुणमावाहयामि ॐ प्रचेस्मावाहयामि ताम्बरधरमावाहयामि ॐ यादस्पतिमावाहयामि वरुणाय नमः इदमासनं सोमो धेनुगुं सोमो अर्वन्तमासुगुं सोमो वीरङ्कर्मण्यं ददातु साधन्यं विदक्षगुं सभेयं विदश्रवणं योदाह तस्मै ॐ सोममावाहयामि ॐ यज्ञाङ्गमावाहयामि ॐ ॐ चन्द्रमावाहयामि सोमाय नमः इदमासनं बीजे सोममावाहयामि बीजस्थित सोमाय नमः इदमासनम् आवाहित देवताभ्यो नमः आसनं परिकल्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि आवाहित देवताभ्यो नमः औपचारिक स्नानं समर्पयामि वस्त्राभरणालङ्करणार्थमक्षतान् समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि परिमलचन्दनमालेपयामि धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि यदाभागं फलोपहारं निवेदयामि दिव्यदीपं दिव्यदीपं दर्शयामि फलोपहारं निवेदयामि फलोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि ॐ दिशां पतेन्नमस्यामि सर्वार्थसिद्धये कुर्वन्तु कुर्वन्तु सफलं कर्म सततं शुभं ब्रह्मणे नमः एतान् बीजान् वापयामि सोमाय नमः एतान् बीजान् वापयामि इन्द्राय नमः यमाय नमः वरुणाय नमः सोमाय नमः एतान् बीजान् वापयामि देवेभ्यस्त्रियुगं पुरा नीराजनं दर्शयामि दिशां पतेन्नमस्यामि सर्वकामफलप्रदान् सफलं कर्म कुर्वन्तु सततं शुभं नीराजनं दर्शयामि सर्वोपचारान् समर्पयामि ॐ भूः ॐ मध्यपूर्वोक्तये गुणविशेषणविचिट्ठायामस्यां सुपतितौ भगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपं श्रीमन्नारायणप्रीत्यर्थं क्रियमाण श्रीनिवास दिव्यानुग्रहविशेषहोमार्थं रक्षासूत्रधारणाङ्गं रक्षाबन्धनपूजां करिष्ये ॐ शुचीवो हव्यामरुतः शुचीनागं शुचिगं हिनो यध्वरगं शुचिभ्यः अर्तेन सत्यमृतसापायं च जीवन्मानस्य पावकाः अर्पयन्ति मनयोः गिरिजोजो हि चानिर्विबुधा विराजन्नो मयि दोषाय स्याननाग्नौ विनानि वदन्तु ॐ शेषमावाहयामि ॐ सहस्रशेषमावाहयामि अनन्तमावाहयामि नागराजमावाहयामि शेषाय नमः इदमासनं शेषाय नमः पाद्यं समर्पयामि शेषाय नमः अर्घ्यं समर्पयामि शेषाय नमः आचमनीयं समर्पयामि औपचारिकस्नानं समर्पयामि वस्त्राभरण अलङ्करणार्थमक्षतान् समर्पयामि शेषाय नमः पुष्पैः पूजयामि शेषाय नमः गन्धमालेपयामि धूपमाग्रापयामि शेषाय नमः धूपमाग्रापयामि शेषाय नमः दीपं दर्शयामि शेषाय नमः फलोपहारं निवेदयामि शेषाय नमः दीपं दर्शयामि फलोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि कर्पूरनीराजनं दर्शयामि शेषाय नमः कर्पूरनीराजनं दर्शयामि सर्वोपचारपूजां समर्पयामि ॐ स्वस्ति नो मिमीतामस्मिनाभगस्वस्ति देव्यदितिनर्पणः स्वस्ति पूषासुरोदधातनः स्वस्ति द्यावा पृथिवी सुचेतना स्वस्तये वायुमुपप्रवामहे सोमं स्वस्ति भुवनस्य यत्पतिः बृहस्पतिं सर्वजनं स्वस्तये स्वस्तयादित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानरो वसुरज्ञः स्वस्तये देवावन्तृभवस्वस्तये रुद्रः पात्रं हसः स्वस्तिमित्रा वरुणा स्वस्ति मध्ये रेवती स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृधे स्वस्तिपन्थामनुचरेम सूर्या चन्द्रमसा विवा स्वस्तियनन्तार्क्ष्यमरिष्टनेमि महद्भूतं वायसं देवतानाम् असुरग्नमिन्द्रसखं समत्सु बृहद्यशो नामनिवारुहेम होमुचमाङ्गिरसङ्गयं च स्वस्त्या आत्रेयं मनसा च तार्क्ष्यं प्रियतपानिशरणं प्रपद्ये स्वस्ति नो बाधेषु भयं नास्तु सुभगुं शुभम् ओम नमो वेंकटेशाय श्री श्रीनिवास दिव्यानुग्रह
విశేష హోమానికి విచ్చేసిన భక్తులకు సంకల్పం చెప్పడం జరుగుతుంది. పఠించవలసిందిగా కోరుచున్నాము. శ్రీజః కాంతాయ కళ్యాణ నిధజే అర్ధినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. శ్రోతస్మార్త ఆదికం కర్మ నిఖిలం ఏన సూత్రితం తస్మై సమస్త వేదార్థవిదే ఖనసే నమః. అస్యాం శుభతిథౌ అస్య దేవదేవస్య శ్రీమతు అఖిలాండకోటి బ్రహ్మాండనాయకస్య శ్రీజఃపతేః పురుషోత్తమస్య అవాప్త సమస్తకామస్య నిఖిల జగత్ ఉద్భవస్థితి సంహారకారణశ్చ సర్వశక్తేః సర్వనియామకశ్చ సాధుజనా ప్రార్థనా సార్థకీ కరణచరణ వైభవ ఉద్బాధితస్య సేవ్యమాన మునిజన హృదయారవింద నివాస రసికస్య ఏతత్ భక్తజన సంరక్షణార్థం అవతీర్ణస్య శ్రీభూసమేత శ్రీ శ్రీనివాసస్వామినః పరిపూర్ణ అనుగ్రహ ప్రసాద ఫలసిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస దివ్యానుగ్రహ విశేష హోమాక్షయ కర్మణి శ్రీమాన్ శ్రీమతః గోత్రోద్భవస్య. మీ గోత్రం మీరు చెప్పుకోండి. నామధేజస్య మీ పేరు చెప్పుకోండి. ధర్మపత్ని సమేతస్య మీ భార్య పేరు చెప్పుకోండి. మీ పిల్లల పేర్లు చెప్పుకోండి. మీ వ్యాపారం పేరు చెప్పుకోండి. అస్మాకం సహకుటుంబానాం క్షేమః స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం మమ గృహే స్థిరలక్ష్మీ నివాస సిద్ధ్యర్థం మమ వృత్తివ్యవసాయ వ్యాపార ఉద్యోగ స్థానేషు అఖండ లక్ష్మీ నివాస సిద్ధ్యర్థం రాజద్వారే రాజముఖే సర్వదా దిగ్విజయ ప్రాప్త్యర్థం ఆమోద ప్రమోద సంమోద వైకుంఠాఖ్య లోకేషు సాలోక్య సామీప్య సారూప్య సాయుజ్యమితి చతుర్విధ పురుషార్థ ఫలసిద్ధ్యర్థం మమ బుద్ధిమాన్య చిత్తచాంచల్య రోగ ఉపశమనార్థం సంపూర్ణ ఆయుష్యాభివృద్ధ్యర్థం జన్మలగ్నవశాతు జన్మరాశివశాతు నామలగ్నవశాతు నామరాశివశాతు ఏ గ్రహాః అరిష్ట
स्थानेषु स्थिताः अत्यन्त शुभफला प्राप्त्यर्थं सम्भवता नियमेन सम्भवता कालेन सम्भवता द्रव्येण सम्भवद्भिः उपचारैश्च श्रीवैखानद भगवत् शास्त्रोक्तमार्गेण यजमान श्री श्रीनिवास दिव्यानुग्रह विशेष होमाख्य कर्मणि सर्वकर्मसु आचार्य मुखेन वयं कारयिष्यामः सर्वं श्री श्रीनिवास आधारविन्दार्पणमस्तु ओम नमो वेंकटेशाय वाद्यम् ओम विष्णुत्वां रक्षतु चक्रभोर्ध्वन्दनपूर्वकं चक्षिर्दक्षिणमपरङ्गदोदीतीर्नन्दको तत्पाद्वादुकिरन्तरे सुतरे स्वाहा विघ्नो विघ्नादीशो प्रसादादिन्द्रो भयात् दुःखाद्यमो वरुणो विक्रमात् कुबेरो दक्षयात् श्रीसर्वाभ्यः सम्यक् सुमनतत्सर्वे रक्षन्तु प्रिये जातश्रिय आनिर्जाय श्रियं वजोतिर्बुद्धो ददाति श्रियं वसानामृतत्वमाये भवन्ति सद्या समिदानुग्रहौ ॐ मेदिनी देवी वसुन्धराज्यात् वसुधा देवी वासवी ब्रह्मवत्सदकर्तॄणां स्तोत्रं विष्णुर्मा ओम विष्णुत्वां रक्षतु चक्रभोर्ध्वं धनुपूर्वकं चक्षिर्दक्षिणमपरङ्गदोदीतीर् नन्दको दत्ताद्वासुकिरन्तरे त्रितरे स्वाहा विघ्नो विघ्नादीशो प्रसादादिन्द्रो भयात् दुःखाद्यमो वरुणो विक्रमात् कुबेरोर्दक्षयात् श्रीसर्वाभ्यः ऊनाभ्यः सम्यक् सुमनत सर्वे रक्षन्तु ओम भूहद्य पूर्वोक्तयमुंगुण विशेषणं चिट्ठायामस्यां सुपतितौ अस्य देवदेवस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य शेषाचलनिवाचनः श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं लोकक्षेमार्थम् आगतानां भक्तमहाजनानां सहकुटुम्बानां समस्तक्षेमार्थरूपं क्रियमाण श्रीनिवास दिव्यानुग्रह विशेष होमकर्मणि सभ्याग्नौ आघारकर्म करिष्ये ओम ये तोन्मिन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धो न आगहि शुद्धः शुद्धाभिरूतिभिः शुद्धो हिनो ओरयं शुद्धो रत्नानि दाशुषे शुद्धो वायुं शिशाससि मयि देवाद्रविणमायिदन्तां मयि आसीरस्तु मयि देवहूतिः सत्यं निदन्तु मम जाने हव्याकोतिः सत्यामनसो मेऽस्तु देवी ईषडुर्वीरनकृणोत विश्वे देवातयः वीरजध्वम् अन्यर्मन्यं प्रतिनुदन् पुरस्ताददब्धो गोपाः परिपाहि नः त्वम् यमानमस्या अमेद्यमपपाप्मानं यजमानस्य हन्तु
शिवानः सन्तु प्रतिष्ठदस्वश्चन्नो माता पृथिवीतोकसाता पूतन्यतनेन सौम्याः कृणत्वगुं रचना होत विगुंसत् अष्टावन्तकं रचनाभितो हरम्येन देवासो जनयन्न विष्क्रियाः सूर्येण ब्रह्मरथतावदुरथैकं चक्रं यद्गुहातदहं विश्वे देवासो अनुतन्मानुजातग्श्रोत्रं ते चक्रे आस्तान्नुबन्धाः चराचरसुजे पुत्रं वृणीत पोषाय दयातकं सुभस्पतिवरेयं जातवेदोपमनस्य रेतयः चिञ्चतपसो यज्जनिष्यते प्रतीको घृतयोनिरग्निकृतैः समिद्धो कृतमस्यान्नो हविचोजुषानो घृतप्रतीको घृतयोनिरेधि पावरोह जातवेदः पुनस्त्वं देवेभ्यो हव्यं महनः प्रजानन् आजाहि पीतजे कृणानो हव्यदातजे तेजो निवृत्विजो जतो जातो अरोचथामयगृह्णाम्यग्रे अग्निगुं राजस्पोषाय सुप्रजास्त्वाय सुवीर्याजाबदलस्यामां रक्तकौशेयवासिनी एक हि देव प्रतिशो न सर्वा पूर्वो हि जातः स्वगर्भे अन्तः इंद्राय नमः यमाय नमः वरुणाय नमः वायवे नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोजसे नमः अजराप्रभवे नमः पंक्तिराजसे नमः विसर्पिणे नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः परदीं स्पृष्ट्वा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्यादीशानान्तमिन्द्राय स्वाहा चक्षुषे बुद्ध्वा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा जातवेदः पुरस्तादग्ने विद्धिकर्म क्रियमाणं यदेदो निपद्यते अहं विदरनेजिते देव्यै स्वाहा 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 देवक्षीयाग्नये स्वाहा सोमाय स्वाहा प्रजापतये स्वाहा वसुभ्यः स्वाहा देभ्यः स्वाहा विष्णवे स्वाहा स्वाहा नित्येभ्यः स्वाहा कृष्णे स्वाहा देवत सोमाय स्वाहा देवत विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा ओम भू स्वाहा ओम स्वाहा ओम भूर्भुवस्सुव स्वाहा आदितेन्मग्गुस्ताः ओम भूहद्य पूर्वोक्तये मंगुणविशेषण विचिट्ठायामस्यां सुपतितौ अस्य देवदेवस्य श्रीमद्किलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य शेषाचलनिवासिनः श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं श्री श्रीनिवास दिव्यानुग्रह विशेष होमकर्मणि कृत आघारान्ते स्वरमन्त्रतन्त्रन्यूनातिरिक्तलोपदोष प्रायश्चित्तार्थम् अतो देवादिवैष्णवाहुतिर्होष्ये अदितेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व ओम अतो देवा अवन्तु नो जुतो विष्णुर्विचक्रमे विष्णुर्विचक्रमे त्रेधानद देवतम् श्रीपदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः कर्माणि पश्यतेतो व्रतानि पस्पचे विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति शोरजः विप्राचो विपन्यवो जाग्रवां सत्समिन्धते ओम भूस्वाहा ओम सुवस्वाहा స్వామివారి యొక్క కుంభాలలో స్వామివారిని ఆవాహన చేశారు, అర్చన చేస్తూ ఉన్నారు. సాక్షాత్తు వెంకటేశ్వర స్వామివారి యొక్క విగ్రహాలు స్వామివారిని మనం దర్శనం చేసుకుంటూ ఉన్నాం. ఇప్పుడు చక్కగా అష్టోత్తర పూజ, అష్టోత్తర శతనామార్చనం జరుగుతుంది. కేశవాయ నమః ఓం నారాయణాయ నమః ఓం మాధవాయ నమః ఓం గోవిందాయ నమః ఓం విష్ణవే నమః ఓం మధుసూదనాయ నమః ఓం త్రివిక్రమాయ నమః ఓం వామనాయ నమః ఓం శ్రీధరాయ నమః ఓం హృషికేశాయ నమః
ఓం పద్మనాభాయ నమః ఓం దామోదరాయ నమః ఓం సంకర్షణాయ నమః ఓం వాసుదేవాయ నమః ఓం ప్రద్యుమ్నాయ నమః ఓం అనిరుద్ధాయ నమః ఓం మధోక్షజాయ నమః ఓం నారసింహాయ నమః ఓం అచ్యుతాయ నమః ఓం జనార్దనాయ నమః ఉపేంద్రాయ నమః ఓం హరయే నమః ఓం శ్రీకృష్ణాయ నమః ఓం శ్రీవేంకటేశాయ నమః ఓం శేషాద్రినిలయాయ నమః ఓం వృషదృగ్గోచరాయ నమః ఓం విష్ణవే నమః ఓం సదంజనగిరీశాయ నమః ఓం వృషాద్రిపతే నమః ఓం మేరుపుత్రగిరీశాయ నమః ఓం సరస్వామి తడీషే నమః ఓం కుమారాకల్పసేవ్యాయ నమః ఓం వజ్రదృగ్విషయాయ నమః ఓం సువర్చలా సుతన్యస్తసేనాపత్యభరాయ నమః ఓం రామాయ నమః ఓం పద్మనాభాయ నమః ఓం సనాతనాయ నమః ఓం సదా వాయుస్తుదాయ నమః ఓం త్యక్తవైకుంఠలోకాయ నమః ఓం గిరికుంజవిహారిణే నమః ఓం హరిచందనగోత్రేంద్రస్వామినే నమః ఓం శంఖరాజన్యనేత్రాబ్జయాయ నమః ఓం వసూపరచరిత్రాత్రే నమః ఓం కృష్ణాయ నమః ఓం అబ్ధికన్యాపరిష్వక్తవక్షసే నమః ఓం వెంకటాయ నమః ఓం సనకాదిమహాయుగి పూజితాయ నమః ఓం దేవజత్ప్రముఖానందసంఘప్రణాశనే నమః ఓం శ్వేతదీపవసన్ముక్తపూజితాంఘ్రయుగాయ నమః ఓం శేషపర్వతరూపత్వప్రకాశనపరాయ నమః ఓం సానుస్తావతార్క్ష్యాయ నమః ఓం తార్క్ష్యాచలనివాసనే నమః ఓం మాయాగూఢవిమానాయ నమః ఓం గరుడస్కంధవాసనే నమః ఓం అనంతసరసే నమః ఓం అనంతాక్షాయ నమః ఓం అనంతచరణాయ నమః ఓం శ్రీశైలనిలయాయ నమః ఓం దామోదరాయ నమః ఓం నీలమేఘనిభాయ నమః ఓం బ్రహ్మాదిదేవ దుర్దర్శ విశ్వరూపాయ నమః ఓం వైకుంఠాధ్యమానాంతర్గతాయ నమః ఓం అగస్త్యాభ్యర్థితాశేషదుర్గోచరాయ నమః ఓం వాసుదేవాయ నమః ఓం హరయే నమః ఓం తీర్థపంచకవాసనే నమః ఓం వామదేవప్రియాయ నమః ఓం జనకేష్టప్రదాయ నమః ఓం మార్కండేయ మహాతీర్థజాతపుణ్యప్రదాయ నమః ఓం వాక్పతి బ్రహ్మదాత్రే నమః ఓం చంద్రలావణ్యదాయినే నమః ఓం నారాయణకేశాయ నమః ఓం బ్రహ్మక్లుప్తోత్సవాయ నమః ఓం శంఖచక్రవరాణమరళసత్కరతలాయ నమః ఓం ద్రవణృదాసక్త విగ్రహాయ నమః ఓం కేశవాయ నమః ఓం నిత్యయౌవనమూర్తయే నమః ఓం అర్ధితార్థప్రదాత్రే నమః ఓం విశ్వతీర్థాగారిణే నమః ఓం తీర్థస్వామి సరస్నాజనాభీష్టప్రదాయినే నమః ఓం కుమారధారికావాసస్కందాభీష్టప్రదాయకాయ నమః ఓం జానుదగ్నసముద్భూతభూత్రిణే నమః ఓం కూర్మమూర్తయే నమః ఓం కిన్నరద్వందశాపాంతప్రదాత్రే నమః ఓం విభవే నమః ఓం వైఖానసమునిశ్రేష్టపూజితాయ నమః ఓం సింహాచలనివాసాయ నమః ఓం శ్రీమన్నారాయణాయ నమః ఓం సద్భక్తనీలకంఠార్చ నృసింహాయ నమః ఓం కుముదాక్షగణశ్రేష్టసేనాపత్యప్రదాయకాయ నమః ఓం దుర్మేధః ప్రాణహర్త్రే నమః ఓం శ్రీధరాయ నమః ఓం క్షత్రియాంతకరామాయ నమః ఓం మత్స్యరూపాయ నమః ఓం పాండవారిప్రహర్త్రే నమః ఓం శ్రీకరాయ నమః ఓం ఉపత్యకాప్రదేశస్థశంకరధ్యాతమూర్తయే నమః ఓం రుక్మాబ్జసరసైకూలలక్ష్మీకృతపస్మినే నమః ఓం లసల్లక్ష్మీకరాంభోజత్తగల్హారకస్రజే నమః ఓం సాలగ్రామనివాసాయ నమః ఓం శుకదృగ్గోచరాయ నమః ఓం నారాయణార్ధితాశేషదృగ్విషయాయ నమః ఓం మృగయారసికాయ నమః ఓం వృషభాసురహారిణే నమః ఓం అంజనాగోత్రపతే నమః ఓం వృషభాచలవాసినే నమః ఓం అంజనాసుదాత్రే నమః ఓం మాధవీయాగారిణే నమః ఓం ప్రియంగుప్రియభక్షాయ నమః ఓం శ్వేతకోలవరాయ నమః ఓం నీలధేనుపయోధారాసేకదేహోద్భవాయ నమః ఓం శంకరప్రియమిత్రాయ నమః ఓం చోళపుత్రప్రియాయ నమః ఓం సుధర్మిణి సుచేతన్యప్రదాత్రే నమః ఓం మధుఘాతనే నమః ఓం కృష్ణాఖ్యవిప్రవేదాంతదేశికత్వప్రదాయ నమః ఓం వరాహాద్రనాథాయ నమః ఓం బలభద్రాయ నమః ఓం త్రివిక్రమాయ నమః ఓం మహతే నమః ఓం హృషికేశాయ నమః ఓం అచ్యుతాయ నమః ఓం నీలాద్రినిలయాయ నమః ఓం క్షీరాబ్ధినాథాయ నమః ఓం వైకుంఠాచలవాసినే నమః ఓం ముకుందాయ నమః ఓం అనంతాయ నమః ఓం విరించాభ్యర్థితాని సౌమ్యరూపాయ నమః ఓం సువర్ణముఖరేస్నాదమనుజాభీష్టదాయినే నమః ఓం హలాయుధ జగత్తీరసమస్తఫలదాయినే నమః ఓం గోవిందాయ నమః ఓం శ్రీనివాసాయ నమః ఓం శ్రీం శ్రియై నమః ఓం శ్రీం లోకధాత్రే నమః ఓం శ్రీం బ్రహ్మమాత్రే నమః ఓం శ్రీ ప్రసన్నముఖపద్మాయ నమః ఓం శ్రీం పద్మకాంత్యై నమః ఓం శ్రీం బిల్వవనస్థాయ నమః ఓం శ్రీం విష్ణుపత్యై నమః ఓం శ్రీం విచిత్రక్షౌమధారిణ్యై నమః ఓం శ్రీం మృధుశ్రోణ్యై నమః ఓం శ్రీం పక్వబిల్వఫలాభినతుంగస్తన్యై నమః ఓం శ్రీం సురత్నాంగదకేయురకాంచీనూపుర శోభితాయై నమః ఓం శ్రీం యక్షకర్దమ సంలిప్త సర్వాంగాయై నమః ఓం శ్రీం కడగోజ్వలాయ నమః ఓం శ్రీం మాంగళ్యాభరణైశ్చిత్రైర్ముక్తాహారైర్విభూషితాయ నమః ఓం శ్రీం తాటంకశోభమానముఖాంబుజాయ నమః ఓం శ్రీం హరివల్లభాయ నమః ఓం శ్రీం రుగ్యజుస్సామరూపాయ నమః ఓం శ్రీం విద్యాయై నమః ఓం శ్రీం పద్మావతీ దేవ్యై నమః ఓం శ్రీం శ్రియై నమః ఓం శ్రీం ధృత్యై నమః ఓం శ్రీం పవిత్ర్యై నమః ఓం శ్రీం ప్రమోదాయిన్యై నమః ఓం శ్రీం హరిణ్యై నమః ఓం శ్రీం పౌష్ణ్యై నమః ఓం శ్రీం క్షోణ్యై నమః ఓం శ్రీం మహ్యై నమః
ఓం వెంకటాద్రిసమం స్థానం బ్రహ్మాండే నాస్తి కించన వెంకటేశ సమో దేవో న భూతో న భవిష్యతి శ్రీయకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్తినాం శ్రీ వెంకటనివాసాయ శ్రీనివాసాయ మంగళం పర్యాప్యానంతరాయాయ సర్వస్తోమోద్రాత్రవత్తమమహద్భవతి సర్వత్యాప్యై సర్వస్యై సర్వమేవ తేనాప్నోతి సర్వం జయతి. ఈ యొక్క హోమ కార్యక్రమంలో అతి ముఖ్యమైనటువంటి ఘట్టం ప్రధాన హోమం. ఈ ప్రధాన హోమానికి మనం చేయాలి అని అంటే మొట్టమొదట ముందుగా అగ్నిదేవుణ్ణి ఆహ్వానించాలి. అగ్నిదేవుణ్ణి ఆహ్వానించేటువంటి కార్యక్రమం ఇప్పటి వరకు జరిగింది. ఆయన్ని ఆహ్వానించాక, ఓ అగ్నిదేవా, మేమిచ్చేటువంటి ఏదైతే మనం ఇక్కడ నేతిని అగ్నికి ప్రీతిగా ఇస్తాం అంటే దేవతలందరికీ కూడా అగ్నిదేవుడు మనం ఇచ్చినటువంటి హవిస్సుని ఆయా దేవతలు అంటే మనం విష్ణుమూర్తిని ప్రార్థిస్తూ వెంకటేశ్వర స్వామిని ప్రార్థిస్తూ మనం ఇందులో నేతిని విడిచినట్లయితే వెంకటేశ్వర స్వామి వారికి ఏ రకమైనటువంటి ఆహారం అప్పుడు స్వీకరించాలని అనిపిస్తుందో అలా మార్చి ఇవ్వగలిగినటువంటి శక్తి అగ్నిదేవుడికి ఉన్నదన్నమాట. అద్య పూర్వోక్త ఏవం గుణ విశేషణ జ్యేష్ఠాయామస్యాం సుపతితౌవస్య దేవదేవస్య శ్రీమదఖిలాండకోటి బ్రహ్మాండ నాయకస్య శేషాచల నివాసినః శ్రీభూసమేత శ్రీ శ్రీనివాస స్వామినః ప్రీత్యర్థం ఆగతానాం సర్వేషాం భక్తమహాజనానాం సహకుటుంబానాం సబాంధవానాం క్షేమస్థైర్య విజయవీర్య అభయ ఆయురారోగ్య అష్టైశ్వర్య ప్రాప్త్యర్థం ధర్మార్థకామమోక్ష చతుర్విధ పురుషార్థఫలసిద్ధ్యర్థం ఆదిత్యాది నవగ్రహ దోష పరిహారార్థం ఆరోగ్య దృఢగాత్రదాసిద్ధ్యర్థం వంశాభివృద్ధ్యర్థం ఉద్యోగ వ్యాపారాదిషు ఉన్నతోన్నతాభ్యుదయఫలావాప్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామి ప్రీతికర విశేష హోమాఖ్యం కర్మ కరిష్యే. ఓం అదితేను మన్యస్వ హనుమతేను మన్యస్వ సరస్వతేను మన్యస్వ ఓం అతో దేవా అవంతు నో యతో విష్ణుర్విచక్రమే ఇదం విష్ణుర్విచక్రమే త్రేధాని దతే పదం పదా విచక్రమే విష్ణుర్గోపా అదాభ్యః కర్మాణి పశ్యత యతో వ్రతాని పస్పచే పరమం పదగుం సదా పశ్యంతి చోరజః ప్రాసో విపన్యవో జాగ్రవాం సత్సమింధతే కర్ణకం వీర్యాని ప్రవోచయ్యః పార్థివాని మమే రజాగుం చయోస్కపాయనుత్తరగం సరస్తం విచక్రమాణస్త్రేదోరగాయో విష్ణోరరాడమస విష్ణో పృష్టమస విష్ణోష్ణత్రేస్తో విష్ణోస్యోరస విష్ణో వైష్ణవమస విష్ణవే త్వా స్వాహా ప్రియమభిపాదో అస్యాన్నరో యత్ర దేవజమో మదంతి నమస్య దైవం దరిత్థా విష్ణో పరే పరమే మద్భవత్స స్వాహా విష్ణుస్తవతే వీర్యాయ మృగోణ భీమక్కుచరో గిరిష్ఠా యస్యోర్షత్రిష విక్రమణేశ్వరి క్షయంతి భువనాని విశ్వా స్వాహా మాత్ర జాతనువా వృధాననతే మహిత్వం వస్నువంతి వేదే విద్మనదే పృథివ్యా విష్ణో దేవత్వం పరమస్య విత్సే స్వాహా మే పృథివీమేష చేతాం క్షేత్రాయ విష్ణురుమనుషే దదస్యన్ దేవ పృథివీమేష చేతాం విచక్రమే చ తచ్చ సమ్మహిత్వా సహస్రోగం చ ప్రథవంతి వక్త్రాత్ సామాని సమ్రాట్ వసురంతరిక్షం దేవోంబరజాన చక్రే అభ్యేత్య తిష్ఠేత నమో వినుద్యంతి హిరణ్మయం యస్య పిభాతి సర్వం వ్యోమాంతరే రశ్మిమజగం సునాభిః సర్వవేత్తా భువనస్య గోప్తానాభిర్జనానాం జనితా ప్రజానాం ప్రోతా అస్య హోతా విచతిః క్రతూనాం ప్రజాపతిశ్చంద్ర
तमयोनि गर्भः कामैश्च साङ्गं विरजस्कबाहुगुं हिरण्मजं वेदविदां वरिष्ठं यमत्तरे ब्रह्मविदस्तमन्ति सामैर्यदर्भः कृतभिस्तमेव गोत्रेपमागुत्वं च कुमारजेकत्वगुं हि कुमार्यण्डभूतस्त्वमेव त्वमेव धाता वरुणस्य राजात् संवत्सरोऽग्निर्यमयेम सर्वः सुपन्नश्चन्द्र इन्द्रोदरुद्रस्त्वष्टा विष्णुः सविता गोपतिस्त्वं तं विष्णुर्भूतानि तत्रासुदैत्यस्त्रिया व्रतं च कदल्पेन गर्भः भूर्भवत्वगुं हिदितेस्तसोनुहत्वगुं हित्वजम्भू रतविश्वतोमुखः य एवं नित्यं वेद जते गुहाशजं प्रभुं पुराणकं सर्वभूतकं हिरण्मयम् बुद्धिमतां पराङ्गतिगुं स बुद्धिमान् बुद्धिमतीत्यतिष्ठति आत्माहारशमन्तरभोक्तृवस्पृष्टा विदाचलिः चत्वा सर्वापाञ्चन्द्वस्मिन् राष्ट्रमधिसृजा हे वेदिमाव्यदिष्टाः पर्वदैवा विचाचलिः वेह ध्रुवत्तिष्ठेह राष्ट्रमुधारय इन्द्रयेण मदेतरध्रुवं ध्रुवेण हविषा मयि देवा अधिब्रुवन्नयं च ब्रह्मणस्पतिः ध्रुवा पृथिवी ध्रुवं विश्वमिदं जगत् वाह पर्वताजिमे ध्रुवो राजा विशावजम् ध्रुवन्ते राजा वरुणा ध्रुवं देवो बृहस्पतिः इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवम् ध्रुवं ध्रुवेण हविषाभिषोमं वृषामसि इन्द्रः केवलीर्विशो हि बलिहृतस्करत् ॐ भूस्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भुवस्वाहा ॐ स्वाहा ॐ भूर्भुवस्सव स्वाहा ॐ विष्णुः सर्वेषामधिपतिः परमः पुराणः परालोकानामजिताजितात्मं भवते भवाय स्वाहा सर्वेषामन्तरात्मा तत्तुच्छाञ्जङ्गमो जङ्गमाना विभूनान् विभवोद्भवाय स्वाहा पारमात्मिकं सार्वं विश्वभमं भवाय प्रभूतं राहिन्वन् परम्पराय सुकृतं कृताय तस्मै वराय एषुषे स्वाहा यस्मात् विदतं विदत्य गङ्गं धृतं कामहुतो जुहोति कगदं कगच्छित्वा भूयः पराय स्वाहा आयामि चोरहितो परन्त्यै रां रां वहन्त्या आहितः राजां पदं रां रां धरते दरित्रै रां वहतोद्वहाय स्वाहा ब्रह्मशब्दप्रथमप्रधानशब्दशब्दान्तरात्मा नित्यो वियत्तत्प्रतनं प्रकामम् प्राजापत्यं प्रतरं प्रकर्वं भुज भूत्यै अचरञ्चराय स्वाहा त्रिमूर्तिः परमपरश्च त्रिगुणञ्जुषाणः सकलं विधत्ते त्रिस्त्रिधात्मा त्रिधा वा विदते समस्तं त्रिधात्यरूपं सकलं धराय स्वाहा कृतममृतं चराणां यत्सर्वनिष्ठमजनं समस्तं यत्पश्यमानमात्मा विदुषाणमन्तः सुसप्या अभिगम्यमानाय स्वाहा कोशमङ्गे कुशलं विधाय सा कृतं गृह्णवते ग्रहीतगो सुकान्तं तवत्तते कामचरञ्चराय स्वाहा निर्मुनजो दुषन्ति यं देवाः परमं पवित्रं भविष्यन्त्यार्तिषु प्रणता प्रधाना यं सौरयाजवन्तो योगिनः सूक्ष्मैः सुप्रदर्शनैः पश्यन्तीश्वराय स्वाहा योगागविष्टः परमप्रधानपदं वा यस्य सत्त्वमासि यस्योपरित्वं मनयो न पश्यन्ति तस्मै मुक्त्याय विष्णवे स्वाहा भावायुद्विगुणान्तरात्मा सर्वेषामन्तश्चरति हविष्णो सत्तं देवान् मनुष्यान् वृतान् परिषन्त्येव च स्वाहा नेत्रिगुणो वरिष्ठः परं ब्रह्म परं ज्योतिः सर्वेषां कायानामर्हमर्हते स्वाहा सर्वेषां त्वं पालनाय हृदमृतं वहिष्ठते स्वाहा त्वं बुद्धिर्भूतानामन्तरात्मा पुण्यवतां पुण्येषु सद्यमानः तं बुद्ध्या विचिन्वमानः पुण्यरूपाय स्वाहा सूक्ष्मान् सञ्चरमानान् भावान् भव्या कुर्वन्नात्मयममितो जुनातिदुरं वहिष्ठते स्वाहा वापयात् भगवानस्तस्ते स्वयं सूर्यः सत्यं कालं वहमानः यस्मात् तेज आत्मेयं कृत्वा सर्वानस्मान् पालयिष्यति स्वाहा सर्वं पालनाया विभूतं देवात् सर्वे पश्ये विचरन्ति ते देवास्त्वमेव सर्वे मायामायैषा ते स्वाहा भूत्वा पर्जन्यो बिभेतिरन्ध्रे प्रजाभिराकृष्यमानः सत्यं कालं मृतेण पालयन् लादयिष्यते स्वाहा भूत्वा प्रजानामन्तरास्ति तत्सर्वान् लोकान् क्लादयन् जीवमानः सन्दर्पणाय हरये पराय स्वाहा गङ्गादनुप्राविशत् सर्वान् लोकान् संरक्षणाय यो वा वसन्देवो मातरिस्वातयास्माकं भूत्यैर्भूतये स्वाहा हजन् भूतानां सर्गादिरक्षणाय यः सङ्कोचः सङ्कोचनाय भवतात् स्वाहा चानाम् उपरिस्पृशन् वा देवानां ज्योतिर्ज्योतिषामुत्तरः स्वयं वा आस्पृशन् ज्योतिर्ज्योतिषे स्वाहा ब्रह्मा ब्रह्मविदामात्मा स्यादात्मचक्षुषा भूतिर्भूतिमतां सुकृतं कृताय स्वाहा स्वतो वा येष देवो जन्मवाहजः पारमात्मिकः भया वा सर्वं
सन्दुष स्वाहा पापयात् भगवानस्तत्ते स्वयं सूर्यस्तत्यं कालं वहमानः यस्मात् तेज आत्मेयं कृत्वा सर्वानस्मान् पालयिष्यति स्वाहा तां सर्वं पालनायाभिभूतं देवात् सर्वे पश्ये विचरन्ति ते देवास्तमेव सर्वे मायामायैषा ते स्वाहा ॐ वाको वा अनुवाको वा कं वाकं संजुषमानः देवस्वस्तं सगुप्तये स्वयं ज्योतिषे स्वाहा वेतौ पक्षे अचरं चरन्तौ नाधुरं यधुनीते यश्चैकं भणत्यभोत्र स्वाहा आयुः परमात्मानं मीजुषः पारम्पर्यात् परपरायणः परलोकानां परमाददानः परतः पराय स्वाहा तेजस्तेजसां तेजस्तेज आदधानः सत्यस्तेजस्तेजसान्तेजस्तेजस्तेजसे स्वाहा पायास्त्वमाशिषमासी भूता भूतौ आशिषमासे रासे रासरण भूमि स्वाहा संयोगः सन्धुक्षणानां संयोगः सन्ददानः पुण्यः पुण्यानां पुण्याय स्वाहा सहस्रं वा यस्य वैवितानमादधानः सहस्रं वा आशिषत्साचिका सहस्रं यस्य वै साचिका सहस्रं सहस्राय स्वाहा साचिका गुप्तजो गुप्तिः सत्यः सत्यानां सात्वं पदम् तत्सत्त्वं सप्तमासीत् सात्वं वै सात्वमादधानाय स्वाहा सत्वं वा बुद्ध्येकमासीत् यत् सत्वमुभयोरनुगोप्ता सत्यं पदाय सत्याय स्वाहा ज्योतिः सत्यान्तरात्मा सत्योद्योगः सत्यः सत्कर्मा सत्यं सत्यपितानमासीत् सत्यसत्याय स्वाहा सत्वं पुण्यमासीत् पुण्यो वा दैविकं सत्यं सत्तमार्षं सत्यं सत्त्वं सत्पथाय स्वाहा ज्योतिः सत्वं प्राणात् सत्त्वाधारात् सत्त्वसन्धानः सत्यं सत्त्वं प्रकाशं ज्योतिर्ज्योतिष स्वाहा मुमामीशि शमेशि सत्यमीशि शमेशि शाणा तत्सत्यं सत्यरूपं सत्यं सत्याय सन्तधानाय स्वाहा वारन्दावारन्दोऽयमारन्दः मारन्द आनन्ददे स्वाहा सत्त्वो वा विष्णुरुद्योगः सूर्योगो वा विष्णुरुविजत् विश्वं सन्तदानस्तद्विष्णुं विष्णवे विश्वरूपाय स्वाहा भूर्भूस्तम्भूस्तो वा विश्वरूपस्तद्भूः प्राणः सङ्ख्यातः भूरासीत् भूरसि भुवज सवरसि भूर्भूतये स्वाहा आपो वा अन्तरात्मा यो वेदो वेदानामाधारः वेदान्तरात्मा रससारसङ्ख्यातो रसमासीत् रसाय स्वाहा कामन्त्रयेमजन्त्रिगुणं त्रेतात्मकं त्रयेवाज्योतिस्त्रिगुणं त्रिगुणात्मकं तस्मै त्रेताज्ञये त्रिगुणाय स्वाहा मुख्यौ मुख्याधारौ चतुकौ सानन्दौ तस्मै रौस्मेरायतौ सानन्दमानन्ददे स्वाहा एकैकस्साधारस्साधिष्ठानो नाधिष्ठानः पदे पदे पादः पादाय पादिदे स्वाहा सर्वान्तरात्मा देवस्तत्त्वयं क्रीडात्मकमवासृजत् स्वयं लोकमवधारमवधारयन् स्वाहा स्वयं दृष्टमात्मना गुप्तमनुसंवितानमचरञ्चरन्तौ स्वयं क्रीडयन् क्रीडान्तरमनुप्राविश स्वाहा यथा सर्वमादधाति यः पापीयां समनुपदमाहिगुंसतु सुवर्ण्यं पुण्यात्मकं पुण्यवितानन्दाधारदेवाय स्वाहा एकां सलिलावसन्नां श्रुत्वात्मनन्तीं मनसुपतन्ति स्वयं भूत्वा वराहो वरवत्यहार तस्मै देवाय सुकृताय पित्रे स्वाहा कुन्दरमानः कुन्दरान् कुन्दरतामित्यवोचत् तां सानुमतो विततत्स्वदेत तस्मै वरिष्ठाय वरदाय पित्रे स्वाहा प्रथां प्रस्खलन्तीं प्रभृज्यामुजाङ्गी यमूर्वोर्वददा तस्मै मुख्याय वरदाय पित्रे स्वाहा मुचन्ति मुचन्नाभिपूर्णामारक्तनीलामृतां रजन्ति आलालयन् लालजङ्कणान्तां तस्मै प्रदेशाय वरदाय पित्रे स्वाहा त्वदेतान्यन्यो विश्वाजातानि परिता बभूव यत्कामस्ते दुहमस्तन्नास्तु जग्गुस्यामपतयोरयेणागु स्वाहा दूर्धुरन्दूर्धुरन्दूर्वराणा सुधूर्धूरसुधूर्धुराणां धूरसुधूर्वङ्गमे स्वाहा आप्यहंसे जरया जरन्तं तन्दयीत्यमुख्यममृतात्मरूपं सुखरङ्कुराणां किञ्चित् स्वरन्तं तस्मै सिंहाय सुरेश पित्रे स्वाहा तपसान् रयन्दन् रयमायुरङ्गव्यसनोगहिंस्रं साशिश्वसन्तं सवने सवित्रे तस्मै सुरेशाय सुरवृन्दकर्त्रे स्वाहा योवान् ऋषिंहो विजयं विपरशिराराजमन्तं रयितं कवीना सराजमन्त्रं सदयन् सहस्रं तस्मै सयन्त्रेज सेवधये स्वाहा कुद्मान् विददद्विनष्टं रजमद्विदानो तस्मै गुत्रे विकटाय पित्रे स्वाहा कुद्मान् विददद्विनष्टं रजमद्विधानो तस्मै गुत्रे विकटाय पित्रे स्वाहा कामहगुं तु हवागुं चुष्टुति हुवे शृणोतु नः सुभगा बोधनुत्मना सेव्यत्तपः सूर्याच्छिद्यमानया ददात वीरगं सतताय मुत्यग् स्वाहा अहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णन्तमतत्तु पारे सर्वाणि रूपाणि
चित्यधीरो नामानि कृत्वा विवदगतास्ते स्वाहा यस्य विदितत्वकर्णौ द्यौराथवक्त्रमदरन्नभो वा साजस्वाया स्वयमावदन्तं तस्मै वरदाय विद्रे स्वाहा पद्मास्य वक्षा परमत्सु पुण्यः पद्माजनित्रे परमस्य वासः सूक्ष्मं सावित्रं स्वयमाददानः सावित्ररूपं परमं सुपुण्यः स्वाहा एकः परमान्तरात्माकं राङ्गरूपं कमलं दधारा सरसेरसाय स्वाहा पतिं बृहन्तं रारागमुक्तं गुरुं सनेकं तम्रायो रूपं रयभूतभूतं रयवत्सुरत्रे स्वाहा पतत्रे रजमादधात्रे राजो बृहन्तं रजमत्सुपुष्टा राजवन्तं रतयेरवन्तं तं बिम्बवन्तं ककुदाय भद्रे स्वाहा सारभूतं सकलं धरित्रं मोदप्राजेनानुभूतमनुविद्धौ सोक्षाश्वरे सकलं विवर्ते तस्मै सुयन्त्रे सकलं सुपुण्यः स्वाहा फलो वा जेषलोकानामजरो महात्मा विश्वं यः पाति विमलोमलाख्यः तस्मै वरत्ये वरदस्य पुष्ट्यै स्वाहा पूर्णो वहन्तान् रतजैरमन्तां पुम्बूतिमन्तस्तमयस्सुषुम्ना अम्राजवन्तं सकलस्तगुप्त्यै स्वाहा प्रसुरोरदन्तं सम्राजिमन्तं सकलं प्ररूढं सनोवितत्य प्रहिणोतपत्रे स्वाहा स्वरूपत्समदृक्समग्रो विददन्तु धन्यो विददत्पदं वा वयति प्रकाशं बृहते ग्रहेण तं बिम्बवन्तं समदं समग्रः स्वाहा भुवं वा भुवो वा शुभो वा किञ्चित्स्वनन्तं सुचुभे समस्तु सर्वस्य धातारमजरं चरित्रे स्वाहा सायन्यां प्रसृतं समस्तं सङ्कोचयित्वा सकलं वितानो संवादयन्मे सकलं वरिष्ठं तस्मै प्रदेशाय भरद्वाराय स्वाहा आशास्तमस्ता प्रतरन्वन्तस्तास्तावसेद्या कमला समस्ता सा मे गृहे वा समदत्यपुष्टः स्वाहा गमानां सकलं विवर्ष सर्वं वियद्वा विचरेत चक्षन् तन्नो जलेव पुष्यन्ति सुरः स्वाहा योवादचात्मा उपरि स्पृशन् वा देवानां ज्योतिर्ज्योतिषामुत्तरः स्वयं वा स्पृशन् ज्योतिर्ज्योतिषः स्वाहा योवादचात्मा उपरि स्पृशन् वा देवानां ज्योतिर्ज्योतिषामुत्तरः स्वयं वा स्पृशन् ज्योतिर्ज्योतिषः स्वाहा अनोरणीयान् महतो महीयान् आत्मा गुहायान् निहितोऽस्य जन्तो तमकृतं पश्यति वेदशोको धातुः प्रसादात् महिमानमेषः स्वाहा वरिष्ठो वरदानमुख्यो यो विश्वरुचेन् ध्यायन्न कुर्वन् विश्वं विहेशत्य तदत्पदत्र तद्विष्णवेया प्रभविष्णवेया अमितं भरत्रे स्वाहा ज्योतिषन्त प्रपदत्पदन्त पूं पूपुषन्त पुनर्यप्रबालः पङ्कञ्चनित्रे समते सुतन्ते स्वाहा आत्मगुप्तां वहते स्म भूत्यैतां राजिमन्तां सुदूर्धूरयन्ति धूरशत्रुवाय स्वाहा चिन्तयन्तो निगमान्तरूपं यं विश्वरूपं परमात्मरूपं तं विन्दमानां सकलं व्रजन्ते तन्देव मुख्यं सुरतं भवाय स्वाहा च पुण्यपुरुषे पुरग्रेतां राजिमन्तान् निशिचोदितानां विदधाति पुष्टे हरं पराय स्वाहा भूतो यो वामृतात्मा च पुट्टिमत्मत्पितरं पवित्रं सनास्तभूत्यै कमलावराय स्वाहा देव नित्यं सकलाः समूर्तयः सरताः स्वनन्ताः तेजे दयन्तो वयतिक्षयानां तत्तत्सवित्रे हरते हराय स्वाहा वरिष्ठा सह चोर्धरित्रे वसुं वसुं वै वसुनेह भद्रा तेरे दयन्तो रजतमृतते स्वाहा राजान्तरात्मा वहति समस्तस्य पुण्यदेवे सूर्यमुक्तः सूर्यस्तुराणां सरसाप्यसन्तस्तमो आह्यदेवाय वरदाय मित्रे स्वाहा परिष्ठादति तिष्ठितात्मा यच्चोपरिष्ठात् परमत्समुक्तः तन्नीरजन्तमनुसम्पराय स्वाहा सर्वभूतमधुनोध्वरेण्य संसत्वरूपं सकलं प्रकाश्य सक्लेशयन्तृष्टिनिमित्तजेजस्तस्मै परं ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा ज्योतिषां ज्योतिरोजो बलं सत्त्वं सत्त्वात्मकं संज्योतिरित्थं तस्मै सूक्ष्मसूक्ष्माय तेजसे स्वाहा सत्त्वात्मकं वा रजोरजस आत्मकं तमः समस्त आधारः साकृतं तन्नमेश्वरमेश्वराय स्वाहा भिन्नं यस्येदमासीदासीदुतकमात्मकं यस्योदावोदरर्धमुच्चमुच्चैरुरुगाय स्वाहा लोके वा प्रजायतिर्लोके यन्नैवासीत् तन्नैवासीत् यद्वा सञ्जातं यत्सर्वमेषमेषु च स्वाहा वेदादिः परमः परो ब्रह्मा त्रिमात्रस्त्रयी मूर्तिकः शब्दः शब्दादिकः परं ब्रह्मणे परं ज्योतिषे स्वाहा आव्यक्तं सकलं प्रवृत्त्यैदिदं सर्वमासीत् सानन्दं साकृतं तं हरं पराय स्वाहा वा भूतेर्भूतिरासीत् सावानन्दं प्रत्यानन्दं सन्तुषामि सत्यं सत्याय स्वाहा सत्यलोकस्तत्सत्यं संजनित्रमासीत् सत्यं सत्याय रम्भसे स्वाहा सत्यममितं पुराणमादिञ्जनित्रममृतं सुरेन्द्रं सञ्ज्योतिषां दुषमानं दुषस्व स्वाहा राजमन्तं सकलस्य गुप्त्यं सोमे दुषन्तममृतं विभर्ति अयमच्चपुष्टं गुणवन्तमत्र तस्मै सुपुण्याय वरदाय मित्रे स्वाहा
आत्मगुप्तां सत्त्वस्य सर्वस्य वितानुरूपां संयोजुषन्तीं परमां पवित्रां संतारयन्ते स्वयमप्रपत्रान् संयोजरित्रे वरदाय मित्रे स्वाहा आत्मगुप्तां सत्त्वस्य सर्वस्य वितानुरूपां संयोजुषन्तीं परमां पवित्रां संतारयन्ते स्वयमप्रपत्रान् संयोजरित्रे वरदाय मित्रे स्वाहा भूरग्नये च पृथिव्यै च महते च स्वाहा भुवो वायवे चान्तरिक्षाय च महते च स्वाहा आदित्याय च दिवे च महते च स्वाहा भूर्भुवस्सुवश्चन्द्रमसेतु नक्षत्रेभ्यश्च दिग्भ्यश्च महते च स्वाहा भूमानन्तोऽग्रे भुवनस्य गोप्ता वामभ्यजीषिञ्चमरामराश्च कुर्वते ज्ञासुहृतं कृतेन स्वाहा ॐ नमो नारायणाय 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 स्वाहा ॐ नमो वेङ्कटेशाय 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 स्वाहा ॐ नमो भगवते वासुदेवाय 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 स्वाहा ॐ नमो विष्णवे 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 स्वाहा ॐ नमो भगवते महासुदर्शनाय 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 स्वाहा ॐ भू स्वाहा ॐ भव स्वाहा ॐ सुभ स्वाहा ॐ भूर्भुव स्वः स्वाहा अनुमतेन्मग्गुस्ता अनुमतेन्ममग्गुस्ताः त्वदेन्मग्गुस्ता देवसवितप्रासावीः त्यां सुपतितौ अस्य श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं लोकक्षेमार्थं कृत श्री श्रीनिवास दिव्यानुग्रह विशेष होमान्ते कर्मसाद्गुण्यार्थम् अन्तहोमं करिष्ये ओम अदितेन मन्यस्व नमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितप्रसुभा ओम अतो देवा अवन्तुनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तदामविस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानदे पदो समूढमध्यभागं सुरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यति यतो व्रतानि पद्मते इन्द्रश्च युज्यस्तका स्वाहा तद्विष्णोः परमं पदकम् तदा पश्यन्त चोरजः दिवि वचक्षुरा तद्गुस्वाहा समिन्दते विष्णोर्यत्परमं पदग्रस्वाहा गोविन्द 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 ओम त्रयायुषं जमदग्ने कश्यपस्य त्रयायुषं यद्देवानां त्रयायुषं तन्मे त्रयायुषं दीर्घायुष्वाय बलायुषताय इदं जमद्गजे त्रयायुषम् आपोष्ठामयोवस्तानमरूप्येतातना हेरणायुषजे योवस्यवतमोर्गस्य भागेतेनः यद्देवमातरः तस्मारङ्गमामगोचक्षुजाय जिन्वथा आपो जनयथा जनः
ओम यत्ते अग्ने ते जत्ते नाहं ते जत्ते भूयातं यत्ते अग्ने वर्चस्ते नाहं वर्चस्वे यत्ते अग्ने रस्ते नाहं रस्ते भूयातं मयि मेधां मयि प्रजां मयि यज्ञस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजा सूर्योभ्राजो ददातु ओम जोक्च सूर्येन्द्रथेज पदकान् महतोर्नवात् विभ्राजमानस्सरिरस्य मध्यात्मा वृषभो लोहिता सूर्यो विपश्चिन्मनसा पुनातो ओञ्च मे स्वरश्च मे यज्ञोपचिते नमश्चायते तस्मै ते नमः बालकृतं वा चरितं वा सत्यहीनं वा पुष्पहीनं वा होत्रहीनं वा मुग्धारं वाग्नये भगवान् प्रज्वलितवो नमः मन्त्रहीनं क्रियाहीनो भक्तिहीनं हुताशनाय यद्गुरुन्तु मया देव परिपूर्णं ददस्तते प्रायश्चित्तानि तेषां कर्मात्मकानि वै येन तेषामशेषाणां स्मरणं परं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमीद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि सर्वं श्रीयज्ञपुरुषनारायणार्पणमस्तु पदगुं सदा पश्यन्त्य चोरजः दिवीव चक्षुरा ततो तद्विप्राचोऽपि पण्यपोचाकृवां तत्समिन्धते विष्णोर्यः परमं पदो श्रियः कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् सर्वस्तोमोतिरात्रवत्तोमहर्भवतु सर्वस्याप्त्यै सर्वस्वजित्यै देवतेनाप्नोति सर्वं जयते गोविंद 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 Oh